क्रान्तिकारी किसान दाजुकिजापिं, अले मेपिं पासापिं, अब गुथि विधेयकया बारे थन छलफल यक्व खाँता तयादिल पासापिसं। थ्व विधेयक पूर्ण मखु। थुकी पूर्ण छाय् मजू धाःसा झीसं संशोधनत पूर्ण यायेमानि। थुकी मठ व अले संस्कृति सम्पदा संरक्षण यायेगु अज्याःगु स्रोतत फुक्कं चाहिँ नगरपालिका व गाउँपालिकात बीगु जक च्वये मखु। आम्दानी, अले अज्याःगु व्यवस्थापन यायेगु नं, अय्‌जूगुलिं थुकी झीसं थ्व खाँतय् पूर्ण यायेमानि। अले मेगु थुकी गुथि जग्गा ज्वत्यं तायेतःगुं प्रमाण दःगुं मदुगुं, जस्तो झी गुथि बाली पुला च्वंच्वंगुं झीसं रैतानी याये मखंपिन्त रैतानी यायेगु धायेगु थुकी दु। तर ध्यबा मदुसा छु याये धायेगु मदु जूगुलिं सरकारं 2% ब्याजकं ऋण बीगु धयागु थुकी च्वके मदु तिनि का। अय्‌जूगुलिं थ्व पूर्ण मखु। यदि व मच्वत धाःसा झीसं हानं थथे हे आन्दोलन याये माली तिनि। अले मेगु गुथि जग्गा यं च्वंच्वंगुं, तर थःगु नाम मदुगुं। जस्तो दाङय् नं आन्दोलन जुयाच्वंगु दु, अनापुं चौधरीत, थारुत, अमिसं जग्गा यं च्वंच्वंगु जुयाच्वन, तर अमिके भ्वं मदु। यलय् नं मच्छिन्द्रनाथया रथ दय्‌केत जंगलय् सिंकं वनीगुं पुटुवार धाइ जुयाच्वन, पुटुवार समुदाययापिं अपिं झिंन्याखात 12-12 रोपनी जग्गा बियातःगु जुयाच्वन, तर भ्वं मदु। जग्गा दु, भ्वं मदु। अले गबलेंनिसें यंतःगु धायेबलय् यक्व पुर्खा हांनिसें यंतःगु जुयाच्वन। अमित चाहिँ व यानाः बीम्ह, अले व रैतानी याये माल धाःसा नं 2% ब्याजं सरकारं ध्यबा बीम्ह। थज्याःगु खाँत चाहिँ झीसं तये मानि। अय्‌जूगुलिं थ्व विधेयक फिर्ता काये माःगु मखु कि, थुकी मगाःगु चिज चाहिँ तयाः थुकित चाहिँ संसदं पारित याये जक झीसं धायेगु च्वंच्वंगु खः। थ्व गुथियागु बारे थन खँ जुल, गनं नं सुरु जुल धायेगु विषय। उत्पादनयागु साधन भूमि जुयाच्वंगु इलय्, छाय्‌धाःसा भूमि बाहेक मेगु आम्दानीयागु स्रोत मदुगु इलय्, अले थ्व भूमियागु आधारय् राज्य चले याइगु बन्दोबस्त जुयाच्वंगु। वकित चाहिँ राजनीतिक भाषां सामन्तवाद जक धाइगु। बाली उठियं राजातय्‌सं राज्य चले याइ, अले राजा वरिपरि च्वनीपिं जमिनदारत सामन्त वर्ग धाइ। अपिं फुक्क मिले जुयाः बुँज्यां नइपिन्त चाहिँ शोषण यानाः राज्य सञ्चालन याइलित सामन्तवाद जक धाइ। अले इमिसं व सामन्तवाद टिकाय् लागि दैवी सिद्धान्त धायेगु दु, अकित भर काइगु। दैवी सिद्धान्त धायेगु द्यःया आधारय् इमिसं चले याइगु खः। थ्व विषयय् दकलय् न्हापां झीसं मनूतय् इतिहास स्वत धाःसा जंगलं पिहां वः 7000 वर्ष दत। अले मनूतय्त दकलय् न्हापां दासय् नं चिं तायेत जुल, दास मालिकतय्‌सं। अले अमित ज्या याकेगु जुल, लिपा दास विद्रोह जुयानि भूदास धयाः बुँइ ज्या याकेगु, दुःखपिन्त, गरिबतय्‌त। अले व भूदासतय्‌त हे अले बुँइ ज्या याकाः दउ आम्दानी खं चाहिँ भूदासतय् मालिकतय्‌सं नइगु जुल। अपिं हे चाहिँ व मालिकत लिपा राजा महाराजा जुयावइगु जुल। अय्‌जूगुलिं राजा महाराजातय्‌सं अले अमित चाहिँ बाली पुले नि छमिसं जग्गा ज्वतय् च्वँ, जिमि सामय्‌त चाहिँ छमिसं सु ज्वं वा, अले लिपा जूबलय् चाहिँ छमिसं दुरु ज्वं वा, बुँ यं ताय्‌ति। अले अथें तुं थ्व मठ जुल, थ्व मन्दिर जुल, थुकी चाहिँ, थुकिया लागि छमिसं बन्दोबस्त यानाब्यु, मठाधीशतय्‌त बाली पुले नि धयाः, अले झी किसानतय्‌त गुथिया जग्गा बियातःगु जुयाच्वन। लिपा जुं जुं अले अस्पताल चले यायेत नं बुँ हे बियातःगु जुयाच्वन। वीर अस्पतालया जग्गा बाँके बर्दिया थ्यंक दु। हजारौं हजार बिघा चाहिँ बाँके बर्दिया दु अस्पताल चले याये लागि। छाय्‌धाःसा न्हापा आम्दानी धाःगु मदु, बुखँ व बालीखँय् नये मदु जुल। अनापुं वैद्यतय्‌सं, डाक्टरतय्‌सं ज्या याइगु जुल, अले बाली नइगु जुल। तलबया रूपय् बाली बियातःगु इलय् थ्व गुथि विकास जूगु खः। अले द्यःयात चाहिँ स्वन छायेत धयाः कमल पोखरी दय्‌कातःगु जुल। अय्‌जूगुलिं थ्व फुक्कं पुखूत, जग्गा जमिनत गुथिया मातय् तायेतःगु जक झीसं सीका वये च्वंच्वंगु खः। कम्युनिस्ट व प्रजातन्त्रवादीतय्‌सं थ्व सामन्तवादया विरोधया बेलायतय् नं खः, दकलय् न्हापां। अन चाहिँ किसानतय्‌सं विद्रोह याः, जिमित जग्गा माला धयाः सन् 1361 असोया 700-800 वर्ष न्हापा विद्रोह याः। लिपा 1649 निबलय् अन नापं पुँजीपतितय्‌सं चाहिँ अन नापं राजात चाहिँ ज्यान सजाय बिल। अले लिपा फ्रान्सयाम्ह राजात नं ज्यान सजाय बिल। अय्‌नं बिस्तारं सामन्तवाद समाप्त जुजुं वःगु खः। झीसं थ्व विधेयक स्वयाबलय्, गय् थ्व विधेयक वयेमाल जक झीसं स्वयाबलय् संविधान दय्‌के धुंकाः संविधानया धारा 290खे गुथि जग्गाया भोगाधिकारय् च्वंम्ह किसान व गुथित निगुंया अधिकार कायम जुइगु कानून दय्‌केगु धयागु व संविधानय् 290 धाराखे च्वयातःगु दु। अय्‌जूगुलिं गुथिया ऐन दय्‌के हे मफु खः संविधान अनुसारं। न्हू ऐन दय्‌के मफु जूगुलिं थ्व गुथि ऐन वःगु खः। जिं न्हाचः धाये नं, थ्व पूरा मजूनि, थुकित पूवंकेत झीसं संशोधन तयेगु तिनि। थुकी छु च्वयातःगु दु धाःसा, गुथि सम्बन्धीया संघीय संसदं कानून दय्‌केगु, अले प्रदेशं गुथिया व्यवस्थापन यायेगु जक अनुसूची 21, अनुसूची 6 खे 21 बुँदाखे गुथिया व्यवस्थापन प्रदेशं यायेगु जक च्वयातःगु दु। संघीय कानून दय्‌के धुंकाः प्रदेशं कानून दय्‌कः, अले थुकित चाहिँ गाउँपालिका, नगरपालिकात थुकिया अधिकार फुक्कं बियेगु। आम्दानी नं गाउँपालिका, नगरपालिकां स्वयेगु, थुकिया मौ व्यवस्थापन नं गाउँपालिका, नगरपालिकां यायेगु धयागु, प्रदेशया कानूनय् च्वयेगु फुक्कं गाउँपालिका, नगरपालिकात ललं बिये मफु तिनि। थ्व खँ झीसं उठियं च्वःचाःगु खः, यंगं वाने मनि। थुकी प्राधिकरण दय्‌केगु जक वःगु दु। अले प्राधिकरण चाहिँ धार्मिक स्थलया वर्गीकरण यानातःगु दु। क, ख, ग, घ, ङ जक धार्मिक स्थल धायेगु। अले धार्मिक स्थल सञ्चालन याये लागि व्यवस्थापन समिति दय्‌केगु जक थ्व विधेयकखे दफा 28, 29 खे दय्‌कातःगु दु। क, ख, ग थ्व गु धार्मिक स्थलत वर्गीकरण यानातःगु, जस्तो जनकपुर, पशुपति, थ्व चाहिँ गुलि गति तयेगु, क खे तयेगु, थ्व ख खे तयेगु धयागु धार्मिक स्थलत वर्गीकरण यानातःगु दु। अले धार्मिक स्थल सञ्चालन याये लागि व्यवस्थापन समिति दय्‌केगु, अले व व्यवस्थापन समिति सदस्य जुइपुं चाहिँ सनातन धर्मप्रति आस्था दपुं, सनातन धर्म धायेगु हिन्दू तःसा हिन्दू जुइ, बौद्ध तःसा बौद्ध विहार जूसा बौद्ध विहारय् बौद्ध सम्बन्धी खँ थूपुं जुइ, मुस्लिमतय् चर्च, गुम्बात, चर्चत व झी मुस्लिमतय् थ्व झी अमिउ वानिउ मस्जिदत जूसा अनयागु खँ थूपुं जुइ। अय्‌नं चाहिँ थ्व सनातन धर्म स्यूपिन्त चाहिँ थ्व व्यवस्थापन समितिके सदस्य तयेगु जक धाःगु दु। थुकी गज्याःगुं तये मधायेगु झीसं संशोधन तये ज्यू। अले दफा 33 खे पुजारी ज्वयेत, अले कामदार ज्वयेत श्लोक पाठ सःपुं मं जक धाःगु दु। चाहिँ छु जुल धाःसा झी राजा काय् राजा जुइ झायाः श्लोक सयेम्ह कि मसयेम्ह मठाधीशया काय् मठाधीश तुं जुइ जुल। अय्‌जूगुलिं थुकी छु च्वयातल धाःसा श्लोक ब्वने सय्‌के मं, थ्वं इलातुंगं लागू पदार्थ नये ज्वये मज्यू, मठाधीशत जुइपुं जक थुकी च्वयातःगु दु। अले निजी गुथिया बारे थुकी छु च्वयातःगु दु धाःसा दफा 63 खे निजी गुथि धायेगु निजी गुथि हे जुयाच्वनी, सुयां चले याये ममत धाल धाःसा न्हय्‌गू पुस्ता तक बन्द जुयाच्वंगु जुल धाल धाःसा, अले सुयां चले याये ममत धाःसा निजी गुथियापुं झी त्वालय् त्वालय् दउ निजी गुथितय्‌सिं जिमिसं चले याये मफयेत धयाः दुई तिहाइ नं च्वया बिये मफु। अथे यानाः छु प्रचार यात धाःसा निजी गुथि नं फुक्कं हे काइगु जुल धयाः प्रचार यात। झीसं च्वया मबीक वानिगु मखु। दुई तिहाइ बहुमतं च्वया ब्यूसा जिमिसं गुथि चले याये मफयेत, गुथिकं सरकारं काये बिया अथवा नगरपालिका, गाउँपालिकां काये बिया धाःसा अले अकियागु चाहिँ छु छु गरगहनात सुरक्षा यं काये दइगु। व मबिल धाःसा काइगु मखु। तर थन छु यात, त्वालय् त्वालय् गुथि हे छुं हे दइ मखुत धयाः प्रचार यात। थ्व चाहिँ मखु। अझ थुकी छु मिले याये मखु झीसं संशोधन तये ज्यू। अले दफा 24 खे गुथि सम्पत्ति हडपे याये दइ मखु गुथियारतय्‌सिं। अय्‌यां छु जुल न्हाचः धयाथें तुं सुं चाहिँ व गुथियारत मध्ये भाषा स्यूम्हसिनं चाहिँ थःगु हे नामय् जग्गा तयेत गुथिया जग्गा हे चाहिँ नाय्‌बी। अय्‌जूगुलिं अथे याये दइ मखु धकाः च्वयातःगु दु। अले धार्मिक स्थल स्थापना यायेत स्वीकृति कायेगु। सुनानं चाहिँ छुं घाट दय्‌केगु जुल, गनां फल्चा दय्‌केगु जुल, गनां द्यःगः दय्‌केगु जुल धाःसा नगरपालिका गुथि संस्थानय् स्वीकृति कयाः जक दय्‌की धयागु दु। न्ह्याथाय् दय्‌के मते। व चाहिँ बांलाःगु हे खँ खः, अले अकिया व्यवस्थापन नं याः जक थुकी च्वयातःगु खः। अले गुथि जग्गाय् पुं मोहितय्‌त 2000 21 साल लिपा हे चाहिँ थ्व म्वइ ब्यू, 24 सालय् बिये धुंकूगु जुल गुथि जग्गाय् म्वइ। अय्‌जूगुलिं अले 41 सालय् रैथाने याकूगु जुल। अले लिपा थ्व 64 सालय् मुद्दा दर्ता जुयाः नि, अले सर्वोच्चं आदेश बियाः नि थ्व रोके जूगु जूगुलिं रैथाने हकनं याकेगु जक च्वयातयातःगु जुल। अले अकिया आम्दानी चाहिँ कोष दय्‌क थ्व सम्पदा संरक्षण यायेगु, अले गुथि संस्कृति चले यायेगु धायेगु द। अथे यानाः छु जुल धाःसा न्हापाया रैथानेयागु नं अरब अरब ध्यबा द। व गन वन? सरकारं चाहिँ थ्व सार्वजनिक यायेमाः। अय्‌जूगुलिं झीसं छु याये धाःसा गाउँपालिका व नगरपालिकातय्‌त हे व दुने च्वंगु मठ व संस्कृति, अले मेगु सम्पदा व्यवस्थापनया जिम्मा बिये, अकिया स्रोत नं व हे गाउँपालिका नगरपालिकां स्वइ, प्रदेश व्यवस्थापन समिति जक दय्‌केगु आवश्यक मदु जक झीसं धयागु खः। अथवा छु धाल धाःसा छु पत्र पत्रिकाय् वःगु अनुसारं 14 लाख रोपनी जग्गा दु गुथियागु, 11 लाख रोपनी रैथाने जुये धुंकल, 3 लाख रोपनी चाहिँ रैथाने यायेगु बाकी दनि धायेगु खँ दु। अले गुथि तैनाथी जग्गा धायेगु गुथियागु थःगु हे जग्गा जुल धाल धाःसा अति छेँ दय्‌क च्वंपिन्त व छेँयागु बराबर रैथानें अमित त्वःता बियेगु। गुथियागु थःगु जग्गा खः, म्वः यानि लगे मजूसां धायेगु द। झीगु भनाइ छु धाःसा जग्गा ज्वतय् च्वन कि व तैनाथी थजु न्ह्यागु थजु। पुर्खांलिसें ज्वतय् च्वंम्ह गुथियाम्ह जग्गा किसानत म्वः याये न्ह्यः बियेमाः। द्वैध स्वामित्व अन्त्य यायेगु थें तुं 21 सालयागु भूमि सुधार ऐनत आठौं संशोधन तक थ्यन। द्वैध स्वामित्व जग्गा धनी व म्हय्‌त छुट्टिं बियेगु धायेगु वयाच्वंगु द। झीसं छु याये धाःसा पहिला म्हय् ठेकान दय्‌के माल। तराईपाखे वन धाःसा कमैया, हल्ली, हरुवा, चरुवा, अपुं चाहिँ ज्वताः खः, तर अमित म्वः यानि हक मब्यू। अमित बियेमाः जक झीसं धाये। जिं न्हाचः कान ललितपुरय् नं गुथिया जग्गा यंतपुं पुथिवातय्‌त म्वः यानि हक बियेमाः, अले दाङय् च्वंपिन्त नं बियेमाः, सिन्धुपाल्चोकय् च्वंपिन्त नं जग्गा ज्वतय् च्वंपिन्त म्वः यानि हक बियेमाः। अले गुथि सम्पत्तिया आम्दानीत, जस्तो गना गना द, जस्तो आरबी कम्प्लेक्स जक दय्‌क दउ द, आना खिचा पोखरी, उकिया गुलि ध्यबा आम्दानी द। गुथिं चाहिँ उकिया आम्दानी सम्पदा संरक्षणत बियेमाल, गुथि कर्मचारीतय्‌सं नये सिबके मजिल धकाः झीसं धायेबा च्वंगु खः। अय्‌जूगुलिं संस्थान व प्राधिकरण दय्‌केगु खँ मजिल। चाहिँ स्थानीय नगरपालिका, गाउँपालिकातय् सम्पदा व संस्कृति संरक्षणया आय व अले व्यवस्थापनया हस्तान्तरण यायेमाः धयाः झीसं धयागु। अले थुकी छु च्वयातःगु धाःसा गुथि जग्गाया नं हदबन्दी, अले झी भूमि सम्बन्धी ऐनया हदबन्दी थें हे जुइ जक च्वयातःगु द, थ्व न्हापा नं च्वयातःगु खः। थ्व विधेयक चाहिँ राष्ट्रिय सभाय् तिनि पेश जुल। राष्ट्रिय सभाय् नं अना संशोधन जुइ ला, ऐनतुं छ्वयाइ ला, अले प्रतिनिधि सभाय्, प्रतिनिधि सभाय् छलफल जुइ, अले अना संशोधन तइ, अले संशोधन गय् बांलाक पास यायेमाः खः यायेमाः। यदि थ्व सरकारय् च्वंच्वंगु प्रमुख सत्तापक्ष व प्रमुख प्रतिपक्ष सम्पदा संरक्षण याये चाहे जूपुं, ज्वताःत म्वः यानि हक बिये चाहे जूपुं जुल धाःसा सम्पदा संरक्षणया आम्दानी नं फुक्कं नगरपालिका, गाउँपालिकात बियेगु जक थुकी च्वयेमाः, अले ज्वताःतय्‌त चाहिँ म्वः यानि हक जक बियेगु जक च्वयेमाः। यदि अथे मच्वत धाःसा अपुं किसान विरोधी जुइ, अपुं सम्पदा संरक्षण याये चाहे जूपुं मखु, अझ हे अपुं चाहिँ सामन्तवाद खँय् वंच्वंपुं जुइ धायेगु झीसं सीकेमाः। गुथिया अफिस गना गना द जक झीसं थय्‌कं स्वयाबलय् गुथिया अफिस चाहिँ काठमाडौं द, जिल्ला कार्यालय, भक्तपुर द, ललितपुर द, जनकपुर द, वीरगंज द, काभ्रे द योजना। अले कूट उठे गुलि जिल्ला द जक स्वयाबलय् न्हापा 68 जिल्ला द, 77 जिल्ला जुयाः नि 69 जिल्ला चाहिँ कूट उठे अफिस द योजना। छाय्‌धाःसा जग्गा जमिन मेथा मेथा जिल्ला नं द। अना गुथियागु मठ मन्दिर मरुसां न्हाचः जिं धायेन वीर अस्पतालया जग्गा हे बाँके बर्दिया द। अना वीर अस्पतालं मनू खद्यं बाली उठे याये माल। व उठे याये मफुत धाःसा व जग्गा तान। अय्‌जूगु योजना। थन पशुपतिया झीसं स्वयाबलय् 18,342 रोपनी जग्गा द, 231 रोपनी जग्गा तान गायब जुल जक धाल। गन हाना व? वया रेकर्ड स्वये कायेमाल। अले पशुपतिया जग्गा पिने पिने जिल्ला गना गना द जक स्वयाबलय् रौतहटय् द, सर्लाही द, सिराय् द, पर्साय् द। 1100 बिघा जग्गा हाना दउ योजना पशुपतिया। वकिया अभिलेख नं मरु, सुं नला व? व पत्ता लगे यायेमाल। अले व जग्गा ज्वतय् तपुं, व पशुपतिया जग्गा ज्वतय् तपुं किसान दय्‌काः म्वः यानि हक बियेमाल। अले दैनिक, पशुपति दैनिक 3 3 लाख तक नं आम्दानी जुइगु धाल। अकिया हिसाब मरु। व हिसाब यानाः फुक्कं तयेमाल नि। 3 लाख देछाना छाइ दउ जुयाच्वन हानं। अले हानं लुँ नं छाइ फुं दउ जुयाच्वन। अतकया हिसाब यानाः स्वःबलय् लुँ जम्मा 9 किलो जक खान्त धाः। अथवा खइ हे मखु लुँ, थुलि धाःगु खाँत नं वयाच्वंगु दु। थन झी जंगमतय्‌सं, मठाधीशतय्‌सं छु धाल धाःसा, जग्गा कमय्‌मा मोहित मालिकयात ताना, अमित चाहिँ रैथाने जग्गा बीत ताना धाल। पुर्खौंनिसें जग्गा ज्वतय् तःपिन्त मेगु छु दले? व नं चाहिँ बछि बीगु खः, अले रैथानेयात चाहिँ ध्यबा पुले मदी। अय्‌जूगुलिं थ्व सामन्ततय्‌सं न्हापा गय् दबे याःगु खः, जग्गा ज्वतय्‌पिन्त अन दबे याःगु किसिमं थ्व खँ वःगु, थ्व मिले मजू जक झीसं धाये वयाच्वंगु खः। अले धर्मलोप जुइ धाल का। अय्‌सा किसानतय्‌त जग्गा बिल कि धर्मलोप जुइ। अले मठाधीशतय्‌सं अरब अरब ध्यबा चाहिँ मुंगन नयाच्वंसा चाहिँ धर्म दइ धायेबलय् थ्व चाहिँ मिले मजू। बुँइ ज्या यानापिन्त क्वथाय् थ्यनेगु खँ ल्हाइ फुं सामन्त वर्गया किसानतय्‌सं विरोध याये मवः खः। अथवा जुलुस वःपिन्सं थ्व विरोध याः ला कि मयाः, छिपिन्सं चाहिँ बांलाक स्वयादी मवः खः। झीसं धायेगु छु धाःसा, जस्तो कर्मचारीत नं जागिर नयाः 58 वर्ष, 60 वर्ष दत कि पेन्सन बीनि, शिक्षकतय्‌त नं बीनि। अथें तुं चाहिँ बुँइ ज्या यानापिन्त जग्गा बीमाल, मोयानिय। मेमेपिन्त फुक्कं दइ, बुँइ ज्या यानापिन्त छुं मदइ धायेबलय् थ्व किसान विरोधी खँ जुल। बोंगाय् व खोकनाय् छु जुल धाःसा, द्रुत मार्ग दय्‌केगु धयाः अनया जग्गा जमिन फुक्कं सम्पदाय् मदइ किसिमं दय्‌कल धयाः खँ वयाच्वंगु दु। अथे याये मज्यू जक झीसं संसदय् नुवांगागु दु। अले झीसं छु धयागु धाःसा, थ्व जग्गा जमिन बचय् यायेगु जुल धाःसा देशया सन्तुलित विकास याये मवः। सन्तुलित विकास धायेगु विभिन्न जिल्ला मनूत अनासं च्वंगु थःगु विकास याये, थः ज्या दइ, थः ब्वनेगु बन्दोबस्त याये मवः। झीसं स्वयाच्वंसा जनसंख्या बढे जुयावःगु जुलिं बागमती, विष्णुमती, मनोहरा, खासाङखुसुङ, इछुमती, नखु खोला फुक्कं फोहोर जुइ धुंकल। जनसंख्या बढे जुलिं घाट फुक्कं मदया वन। अय्‌जूगुलिं गुथि नं मदयावनीगु जुल। थ्व रोके यायेगु जुल धाःसा मेथाय् मेथाय् जिल्लाय् चाहिँ जनसंख्या विकास यायेमाः। अन्नया हाहाकार जुल। अले रोगीत फोक्सोया रोगी, श्वास प्रश्वासया रोगी बढे जुल। अले छेँ थुंगः थुंगः चाहिँ पुलांगु छेँ थुंगः धमाधम लाँ तब्याके माला धकाः यंच्वंच्वंगु दु। थ्व शहरया चाहिँ सन्तुलित विकास मजूगुलिं थथे जुयावःगु खः धकाः झीसं धाये वयाच्वंच्वंगु दु। संसदय् चाहिँ नेपाली कांग्रेसयापिन्सं थ्व विधेयकत फिर्ता कायेमाः धयाः विरोध याःच्वना। झीसं वय्‌कःपिं पासापिन्त धया कि थ्व चाहिँ फिर्ता कायेमाःगु मखु, संसद सम्पदा संरक्षण व संस्कृति संरक्षण याः नगरपालिका, गाउँपालिकात ब्यु, अले ज्वता किसानतय्‌त जग्गा ब्यु यंग, अले रैथानेयात ऋण ब्यु यंग झीसं थप याये मवः, थ्व फिर्ता कायेमाःगु मखु धकाः झीसं सम्झे याना। अथेकि संघीय समाजवादीयापिं नं सुं सुं विरोधय् दु, अले एमालेयापिं नं चाहिँ विरोधय् दु, माओवादीयापिं नं विरोधय् दु, संसद सदस्य दु। झीसं खँ च्वंच्वं। अय्‌जूगुलिं सरकारं हःगु जुल धाःसा एमाले माओवादीया सरकारय् दनि। अमिसं खुल्ला रूपं विरोध याः हां कि संसद सदस्यं राजीनामा बीमाल कि एमाले माओवादी पार्टीं राजीनामा बीमाल। थःगु हे पार्टीं हइगु विधेयकत अमिसं चाहिँ मिखा तिसिंगु विरोध यानाच्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं सिद्धान्त व दर्शनखे राजनीति म्वाःन कि नाफा घाटाखे राजनीति, शुभ लाभ फाइदाखे राजनीति वान कि अले थथे अराजकता खान्दइ जुयाच्वन धकाः झीसं खँ च्वंच्वंगु दु। जग्गा झी महोत्तरी धाःगु जिल्लाखे अन मतिहानी धाःगु लक्ष्मीनारायण मठ दउ जुयाच्वन, अकिया 1500 बिघा जमिन दउ जुयाच्वन। व जग्गायापिं ज्वतातय्‌त चाहिँ मोयानियक बीमाः, रैथानेयाके बीमाः। अले जनकपुरय् राम मन्दिरया नामय् 1200 बिघा दउ जुयाच्वन। व जग्गायापिन्त नं अन मोयानियक बीमाः। प्युठानय् स्वर्गद्वारी मन्दिर दु, तर अकिया जग्गा दाङय् दउ जुयाच्वन 1200 बिघा। अकिया नं मोयानियक बीमाः। जनकपुरय् राम जानकी मन्दिर दु, अकिया 200 बिघा जग्गा दु। अले अन झी मुसलमानतय्‌त चाहिँ चुरा, झी चुरी चढ्याकी जुयाच्वन व जानकी मन्दिरय्। अय्‌जूगुलिं अमित नं जग्गा बीमाः। थ्व किसिमं झीसं जग्गा ज्वतय्‌पिन्त बीमाः जक झी धाये वयाच्वंच्वंगु खः। पत्रपत्रिका वः अनुसार गुथि जग्गा गनं नं स्यं वल धाःसा राणा काल व पञ्चायत कालंनिसें गुथि जग्गा हिनामिना जूगु जुयाच्वना, च्वय् च्वय् च्वंपिन्सं चाहिँ थःगु नामय् तये नःगु जुयाच्वना। अले किसानतय्त दउ मखु, भचा भचा ब्यू खँ वल कि चाहिँ किसानतय्त ब्येमाल कि विरोध याकी। अय्जूगुलिं झीसं अःतक धायेवं च्वःचां चाहिँ रैतानीत त्याये बीमाल सरकारं, अले रैतानी याके बीमाल, ज्वतय् याइम्हसित जग्गा बीमाल, अले जात्रा व संस्कृति चले यायेगु जिउ, अकियागु आय स्रोत फुक्कं गाउँपालिका, नगरपालिकात जिम्मा बीमाल। सरकारं दय्कातःगु मठ मन्दिर चाहिँ सुनां चाहिँ व्यक्तिं चाहिँ फाइदा काये दइ मखु, व फुक्कं जनतातय्गु जुइ, नगरपालिका, गाउँपालिका धायेगु झी जनता प्रतिनिधितय्गु खः। अय्जूगुलिं देशभरियागु थज्याःगु आम्दानीत फुक्कं गाउँपालिका, नगरपालिकात बन्दोबस्त याक संस्कृति संरक्षण यायेगु वानेम्ह, अले ज्वतातय्त जग्गा बीम्ह, रैतानी याकेत ऋण दांग बीम्ह धयाः झीसं धायेवं च्वःचां खः। जिं थौं थुलि हे जक कांक छिकपिन्के बिदा काये। हस्त सुभाय्।